एक अनुसुईया नाम री एक सती है, ये मरतु लोक में, उणने आगे पाणी भरो पाणी। रीस आई। बाबा बाप नहीं है, बाप नहीं है। हाँ, उणने रीस आई। के उरे सत हराण में तो हरा दीजे, एड़ी है हरा दीजे। ठीक है। दिन उगण दे। इयों कह परी नारद जी महाराज कह परा न गया परा। विष्णु भगवान रे उठे लक्ष्मी जी ने हागी बात कही। गया परा ब्रह्मा जी रे उठे, ब्रह्मा जी ने आ हागी बात कही। के थारे कने कांई? अरे के नारद, म्हारे कने कांई? मैं तो तीन लोक रे माता हूँ। तो तीन लोक रे माता होला। उण आगे पाणी भरो दे, पग री चिटकुड़ी जोर जाओ। अनुसुईया। पण देखो बाप, विचार करने की बात है कि एक लुगाई हकरी होए और की होए। आदमी भी हकरो होणो चाहिए। लुगाई उठे कठे ऊभी रहे तो उवे ने आपे कहो के होए, तू उठे को के ऊभी। एक बात, देश का। आपे वो बात करो, घंटे बजे वो हक कोनी के तू उठे रोने को थारे बाप ने। का कुड़िए। तो उवे अनुसुईया रो धणी हो, नाम कांई हो था है? अंतरी ऋषि। सुबह 10 बजे हळ खड़तो, 12 बजे फूटणी करन लाटो लेतो, और 2 बजे संतों ने जिमावतो। उवे अनुसुईया रो पति अंतरी ऋषि। ए वा सा, तीनों ही बिरड़। तीनों रा ही पति देव घरे आया ने तीनों ही बिरड़ बिरड़ बैठे। घरे आज तो होयो कोई? शिव जी कहे, बात तो कांई होयो? भांग बीज घोटी को घोटी? कांई भांग घोटे? नारदियो आयो तो वाने ये मोसो देन गयो है कि मृत्यु लोक रे माने एक है अनुसुईया नाम री सती, उण आगे पाणी भरो के। और पाणी नी भरो तो सत हरा दे हो। मारे तो मेरो सत हरावो। जणे नहीं जणे मैं मारे थे था। शिव जी कहे, ये गम खा लो कोन? के हाँ, हाँ, के गम खा। अरे खा लो, ठीक रही, ये मत कर। तो के नहीं, नहीं, दो, दो। अठीने विष्णु भगवान स्वाम रा, ब्रह्माणी कहे के, नहीं, लक्ष्मी जी कहे के यूं करो, सुबह जान रो छत हरा। नहीं जणा ऊपर बस कह दियो, सुबह थाने जाणो पड़े। तो के चाल, चाल, चाल। उठे ब्रह्मा जी, ब्रह्माणी आगे बात कर। अबे सुबह तीनों ही जणा निकल। उठे कर जाते रोड पर भेळा। कह रे शिव जी आज थे? तो के थे। तो के, मैं तो जाऊं भाई ना, बहुत लगे बंद कर दी। नारद जी ने आ बात कही और ओ दुखड़ो भयो हरो। तो हमें कही, सत हराओ तो ठोकर हराओ सत। मने को तो खरी। के हे दाता, आपने कही को मैं, आप तो नारायण हो, आप निराकार हो, आप पारब्रह्म भगवान हो, आप ज्योति स्वरूपी भगवान हो, आप महाकालेश्वर हो। दाता, मैं निकल तो क्या करूं, अकल निकल गई। और थाने देख के मारो जी हो रहो है, डोकरो हाथ है, जो मट्टी डाल। अब थे जाणो थारो कौन, मैं थारे हाथ है। सत थाने हराम। अरे तो ही भाई हल्ला तो करो। अब तीनों जण हल्ला कर लो, कहीं इसकी नहीं सत आ तो वो सती है, अपन रोटी जीमी बनावन देखो। जकी सती लुगाई हुए, कोई हो, उणने घरे आपणे जाओ तो वो अपन अंजल बना नहीं आवे, आपणे घर में भाई मान लो हुए नहीं हुए, और सतियां रे तो वही करे, उणरे घर में तो राम जी नो है, पण वो आपणे घर में हुए जेड़ी भोजन करा। तो कहे, हमें यूं करो। शिव जी के तो जणे आपे हालात ही नहीं उठे। जणे वो आपने रोटी तो मनवार करे, सती। रोटी बनवार करी, जणे आप कहे, हाँ, बनाओ सा। भोजन बणा दे ना, आपणे पुरस दे, जणे आपे बोलो बोलो। पुरसे जणे आपे कह दे के ले, हमें तू मने भोजन करावणो चावे के? हाँ। तो वस्त्रहीन हो, वस्त्र माने भोजन करा दे, नहीं कर दे। वस्त्रहीन लुगाई अगर हो जावे मर्द रे आगे, तो ही सत हारी जावे, अगर नहीं होवेला और आपे भूखा आ गया, तो ही सत हारी जावे। के ठीक है, चलो, चलो। हमें है जो ए तीनों गया। तो माँ ने तो ठा पड़ गई, तीनों की माँ ही सती ही हूँ। अनुसुईया। वो कहे, आहा, आज म्हारा भाग जागा। ब्रह्मा विष्णु महेश और म्हारे घरे पैदल। आहा, हे प्रभु, पधारो, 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 पधारो। बिछाणा करिया, बीजा करिया ने पग दबाया, पग धोया, चरणों रो पाणी पीनो। के बिराजो, मैं आपरे वास्ते भोजन, आप भूखा हो, आप पेट उठे हो, आया, मैं आपरे भोजन। तो के बणाओ, बणाओ। और आप जा भरो फट फट भोजन बीजा तीजा फर्स्ट क्लास बणा, बणो रेडी कपड़े। के प्रभु नारायण तैयार। आप कहो तो मैं पुरस दूं, के पुरस दो। अब तीनी थाळा रे माथे बाजोट रख दिया, भोजन पुरस दियो, लोटा दो दो चार चार खने भर धर दिया और के प्रभु आप भोजन करो। तो के देख सती, भोजन यो नहीं करां मैं, वचन दे तो करां। तो के ए वचन, ए वचन हमें बोलो। तो वस्त्रहीन होन मने भोजन करावे तो करां, नहीं तो नहीं करां। एक मिनट बिराजो आप। अबार कराऊंगा आपने भोजन। गी पति देव कने के हे प्रभु, हे नारायण, पति परमेश्वर ही होया करे। भगवान रो नाम लेणे री, मंदिर जाणे री लुगाई ने आवश्यकता नहीं है। खुलो सुख सागर में लिखो है। पति है वो परमेश्वर है, औरत रे वास्ते। तो कलजुग वरियो जणे। लुगाई रे वास्ते कठे आणो जाणो नहीं, के नहीं मानणो नहीं। एक नारायण है तो पति, भगवान है तो पति, जो कुछ है वो पति, पति देव। आ तो कहे, ओके, आडो आदमी के पति देव। पति देव ने कहे कि हे प्रभु, मैं तो ये जाले वचन दे दिया। तो के छो दिए, काई दिया? तो के वस्त्रहीन हो भोजन करा। राधे, ले, ओ कमंडल ले जा। ये मो पाणी लेने, ये ठोक तीनों रे चाबुक भेळो। देखो, 6-6 महीना रा बालक हो जाए। 6 महीना रे बालक रे आगे अगर उणी माता वस्त्रहीन होवे, तो उणे कोई तरह रो पाप नहीं होवे। आ आपणे सुख सागर में लिख्योड़ो है। एक ही सब कहेंगे, 6-6 महीना, यो कर दो क्या? मन क्या? वो दियो तीनों ने, आहार करा दियो, जिमा दिया तीनों ने। होने रा पींगा दाब रात मेरे माने होण गया होता, मौज करे, ईंडा देवे है। हाँ, होता। अग्नि माता मने ईंडा देवे के मैं, आज म्हारा भाग, मैं भगवान ने ईंडा देऊं। और वो बड़े ब्रह्मा, विष्णु, महेश। हमें बढ़िया रे, वो देवियों बैठे बाटो दो। नारद 2-3 महीना गयो ही कोई। 2-3 महीना गयो रे के नारदिया थारो पट बळे, थे म्हारा धणियों ने गमा दी। ते के कौन गमा दी? अलग है थे। वो थारी माँ है, थारी हाऊ है। मेरा पग पकड़ना पड़ी, मेरे शरणों में शीश झुकानो पड़ी। वो करे कहीं रियो तो घणी, रियो तो घणी पड़े। धणी सही जे, अजे हाल जाओ, बता दूं। अरे हाल। ए जको तीनों ही जने किए, पार्वती जी, लक्ष्मी जी और ब्रह्माणी जी, तीनों जने उठे जान, के हे माँ, हे हाऊ जी, हाँ, हाँ, हूँ तो थारी बेटी, थे हो म्हारी माँ, थे हो म्हारा हाऊ, सब कुछ।